दुनिया में तू कहीं जइह कौनो भी मजबूरी में, दुनिया में तू कहीं जइह कौनो भी मजबूरी में, पढ़ियो लिखियो कौनो भाषा ताकि बतियइह भोजपुरी में। अब आप लोग सोचत होके कि ई खुदे वीडियो हिंदी में बनावेला और आज भोजपुरी पर ज्ञान देवे आ गए। तो देखिए बात ऐसा बा कि सारा वीडियो में बिहार के देश दुनिया के आगे प्रेजेंट करे के रहेला, लेकिन ये वीडियो सिर्फ और सिर्फ हमने भोजपुरी भाषी लोग लगा। हाल ही में कुछ दिन पहले रवि किशन जी भोजपुरी के 8वीं अनुसूची में शामिल करेला संसद में प्रस्ताव रखले रहे। अच्छा बात बा कि संसद बनला के बाद भी रवि किशन जी भोजपुरी के एहसान ना भूलेले और संसद में प्रस्ताव रख ले। बाकी सारा लोग तो खाली बातें करेला। ध्यान देवे वाला बात ई बा कि जब भोजपुरी के बात आवेला तो सब लोग दांत चियारे लगेला, मजाक उड़ावे लगेला। आखिर काहे जब संसद में भोजपुरी के बात आई तो सब लोग मजाक उड़ा देलक, संसद सीरियस ना लेलक। भोजपुरी के मजाक बनावे के जिम्मेदार केहू गैर भोजपुरिया ना, हमने खुद बिहार वाला बनी। जे भी बिहारी बिहार से बाहर रहेला वो भोजपुरी में बात करे में सर्व महसूस करेला। जानता नहीं का है, पर्सनालिटी डाउन हो जाए। देश दुनिया में कहीं भी पंजाबी पंजाबी में बात करेला, बंगाली बंगाली में बात करेला, गुजराती गुजराती में बात करेला, मराठी मराठी में बात करेला, लेकिन हमने बिहारी लोग के भोजपुरी में बात करे में शर्म आवेला। हमने खुदे ही साबित करतनी कि भोजपुरी घटिया और शर्मिंदा करे वाला भाषा बा और सरकार से अपेक्षा करतनी कि 8वीं अनुसूची में शामिल करनी का घंटा शामिल हुई। गौर करें, बिहार के बाहर कुछ दिन ला बिहारी पढ़े या कमाए ला चल जाला, 2-3 महीना ना होखेला तो रंग ढंग सब बदल जाला। अइला के बाद अंग्रेजीए पादे लगेला, दिस इज दाल, दिस इज भात, ससुर दी का 2-4 लाख। वो बिहारी लोग से एगो बात कहे के चाहतनी, जे बिहार से बाहर में पढ़ाई करता, नौकरी करता या बिजनेस करता, भाई वहाँ के सोसाइटी के हिस्सा बनेला तो उन्हीं के वहाँ के भाषा तो सीख ले लोग। अच्छा बात बा, हर भाषा के ज्ञान होके के चाहिए, क्या कि हर भाषा अच्छा बा, लेकिन भोजपुरी के काहे भूला जाला लोग। एगो बात बताओ लोग, केहू भी पंजाबी, गुजराती, मराठी, बंगाली या केहू दिल्ली से बिहार आवेला तो कहू भोजपुरी सीखेला? वो कबो बोली का हाल बा हो, कैसन बड़ा हो? कबो ना बोली। जे भी लोग दिल्ली, पंजाब, महाराष्ट्र या नेपाल जाके सेट हो गइल बा, उ लोग अपना बच्चा के मम्मी कहे के सिखावेला, माई ना। जानता नहीं का है, अगर बच्चा माई कहिनू तो सोसाइटी में लोग के इंप्रेशन खराब हो जाई। अरे भाई, बचपन में जब तहार मुंह खुलल ना तो तोरा मुंह से पहला शब्द माई ही निकलल रहे, वो बड़ा इंप्रेशन खराब ना भाई। एगो बात समझ में ना आवेला कि जौन भाषा से तोनी के बोले के सीख लो, जौन भाषा माई के भाषा बा, वो भोजपुरी बोले में तोनी के शर्म काहे आवेला भाई? का हो, भंटा के बैगन और ब्रिंजल कहला से स्वाद बदल जाला का? देखो लोग, जेकरा भी अपन इंप्रेशन जमावे के चक्कर में भोजपुरी बोले में शर्म आवेला तो सुन लो भाई, तोहरा से वो बिहार शर्मिंदा बा जो अपना माटी में तहरा जैसन घटिया लोग के जन्म देलक, जे अपना ही बच्चा के काना कहे में गर्व महसूस करेला। तोनी से वो माई शब्द शर्मिंदा बा जौना से तोनी के बोले के सीख लो। आज तोहनी के अपन इंप्रेशन जमावे के खातिर भोजपुरी के लावारिस, लाचार और बीमार बना देने बड़ा लोग। अब दूसरा राज्य में बैठ के कहे लो कि बिहार ऐसा बा, भोजपुरी ऐसा बा। सुनो, दोगली नीति बंद कर दो।